ए भैया, ई विदेश के घटना देख के एगो औरत अपना पति जी से का कहता है, सुनी ई गीत के माध्यम से। घरे आजा सजन डर लागे, परदेसवा में गिरे मिसाइल। घरे आजा सजन डर लागे, परदेसवा में गिरे मिसाइल। सुन के रहलो न जाता बड़ा मन घबराता, जब से वीडियो फोन में देखाइल। घरे आजा सजन डर लागे, परदेसवा में गिरे मिसाइल। परदेसवा में